आज हम चाल पड़े हैं पानीपत। पानीपत में हमने ईशु ते सूट दुआ के ल्याणे हैं। ईशु फिर अपनी सासू के जावेगी, तो या नू बोली, "मैं कट पीस के सूट लेऊंगी।" फिर मका कट पीस की दुकान पे चालें सीधे। दो तीन देखी बाहर, पर पसंद नहीं आई। अंदर जाके देखी एक, मने या पसंद आई थी घणी, पर 750 रुपये पर मीटर थी या। फिर ईशु नाटगी, इसने नू बोली, "घणी जम के लागे, या नहीं लेती मैं।" फिर मैं बच्चे ने खिलान लग गई इतने। फिर ईशु ने अपने सूट और अपनी कुर्ती पसंद कर ली। फिर हम लेके अपना सामान और इस दुकान पर तो चल पड़े। जाडे आन लाग रहे हैं। फिर मैंने सोचा, मका एक टॉप ले लूँ, घरा घरा पहर लूँगी। पर फिर ईशु नाटगी, नू बोली, "बढ़िया कोनी है, इसने वापस धर दे।" फिर मैंने वापस रख दिया यो, और फिर चल पड़े हम इस दुकान पे ते भी। फिर अगली दुकान पे रेशु ते ड्रेस दिवानी थी। फिर रेशु ने कई ड्रेस देखी पहर पहर के न, पर इसका कुछ पसंद ही नहीं आवा था। और फिर लास्ट में भी एक कति मन मार कर ड्रेस पसंद करी इसने, और वा लेके न चल पड़े। फिर हमने लैस की दुकान ढूंढी। पानीपत में हम बहुत कम गए हैं, लैस की दुकान ढूंढण में इतना टाइम लग गया हमने, बहुत घणा। फिर एक दुकान पाई लास्ट में। इस दुकान पे लैस ठीक के ठीक थी, बढ़िया कोनी थी। एक पसंद आई, फिर मोल भाव करवाण खातर दुकान का मालिक ही नहीं था, बिना मालिक की दुकान थी। या फिर एक भाई नू बोला, "आगे चले जाओ, आगे बढ़िया दुकान है एक लैस की।" फिर हम आगली आली दुकान पे चले गए। इस दुकान पे नी एक नंबर की लैस, लटकन, सूट सीमण का कति हर सामान बेस्ट था, कति सब कुछ बेस्ट था। फिर हमने इस पे लटकन मिलवाई, दो सूटा की लटकन लेनी थी, हमने बड़ी बड़ी वाली ले ली। फिर दूसरी इसके स्यामी वाली दुकान थी, उस पे गए सूट खातर, लैस मिलवाण खातर। फिर या लैस पसंद आई, फिर मैंने नाप ली कितनी चाहिए मन्ने। फिर भाई बोला, "अक 100 रुपये मीटर है।" या फिर मैं नू बोली, "मका 80 कर ले भाई।" नू बोला, "अक ना मैडम, एक भी रुपया नहीं काटूं, आपने तो 20 घटा दिए।" फिर हमने लेनी पड़ी मजबूरी में, जब पसंद ही आ रही थी और इस पे बढ़िया भी आए लागे थी। फिर हम दूसरी दुकान पे गए, अपना सामान लिया सारा और भाई की पेमेंट कर दी, और पेमेंट करके ना फिर हम चल पड़े अपनी गाड़ी के पास। फिर रास्ते में इतनी भीड़ थी, कति जाम लाग रहा था, इतनी लेट पुच्चे पापा के धोरे। फिर पापा छो में आ गया, नू बोल्या कि इतना टाइम लगाया करे। मैंने फिर भी मका, "पापा, चाट बनवा लूँ, चाट खा लूँ।" मैंने अपनी चाट बनवाई, ईशु रेशु बिरयानी लेन चली गई। मैं आगे आगे, पाछे पाछे मेरा पापा, पाछे पाछे रेशु, और पापा छो मारे और हम भाज रहे। हम गाड़ी धोरे पुच गए। फिर गाड़ी खोली पापा ने, फिर मैं गाड़ी में बैठ गई। गाड़ी में बैठ के अक्षित ने खुआन लग गई चाट। अक्षित तो नाट गया साफ, नू बोला, "मैं नहीं खाऊं", गुस्सा करन लग गया। फिर इसकी बुआ आ गई बिरयानी लेकर, फिर इसकी बुआ इससे बिरयानी खुआन लग गई। पर इसने तो कति कसम खा रखी है, यो कुछ भी नहीं खाता, कति कुछ भी, सिर्फ दूध दूध पीवे। 1.5 साल का हो गया, दूध दूध में तान बजावे। फिर हम अपने घर आ गए वापस।